आओ सारे प्यार दे नाल साध संगत जी निरंकार परमेश्वर जी का नाम जपिए, क्योंकि बड़िया सोहनिया विचार कवितावां श्रवण कर रहे थी। मुकदी गल नाम दे उत्ते सारी गल मुकदी है। महाराज ने जिवें बचन किया राम जो दाता मुक्त का संत जपावै नाम, संत जना मिल हर जस गायो कोट जन्म के दुख गवायो। सो कहण नालों करन विच ज़्यादा वड्डी गल है। घर जाके तो आपां नूं पता ही है कि टीवी देखना जां गल्लां बातां करनियां जां निंदा चुगली करनी है। ताइयों सतगुरां ने बचन किया मिल साध संगत पाज केवल नाम, संगत विच मिलो ते सारे उच्ची आवाज़ विच जपो एक ओंकार सतनाम करता पुरख निरभउ निरवैर अकाल मूरत अजूनी सैभं गुरप्रसाद जप आदि सच जुगाद सच है भी सच नानक होसी भी सच एक ओंकार सतनाम करता पुरख निरभउ निरवैर अकाल मूरत अजूनी सैभं गुरप्रसाद जप आदि सच जुगाद सच है भी नानक होसी भी सच एक ओंकार सतना करता पुरख निरभउ निरवैर अकाल मूरत अजूनी सैभं गुरप्रसाद जप आदि सच जुगाद सच है भी सच नानक होसी भी सच एक ओंकार सतनाम करता पुरख निरभउ निरवैर अकाल मूरत अजूनी सैभं गुरप्रसाद जप आदि सच जुगाद सच है भी सच नानक होसी भी सच एक ओंकार सतनाम करता पुरख निरभउ निरवै अकाल मूरत अजूनी सैभं गुरप्रसाद जप आदि सच जुगाद सच नानक होसी भी वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु वाहे वाहे गुरु वाहे वाहे गुरु वाहे गुरु वाहे। सुकहटल गुर से भी अहनिस सहज सुभा दर्शन परसे आए गुरु के जन्म मरण दुख जाए होवै सिफत खसमंदी नूर अरसह कुर सह तुद डिठे सच्चे पातशाह मल जन्म जन्म दी कटी है सज्जन सच्चा पातशाह सिर सहांद जिस पास बैठिया सो ही है सब नावे सूरा सो पहचानी है जो लरै दीन के हेत पुरजा पुरजा कट मरै कभो न छाड़ै गगनंद मामा बाजयो
ਪਰਿਉ ਨਿਸਾਨੈ ਖੇਤ ਜੋ ਮਾਂਡਿਓ ਸੂਰਮਾ ਅਬ ਜੂਝਨ ਕੋ ਦਾ। ਗੁਰੂ ਗਰੀਬ ਨਿਵਾਜ ਅੰਤਰਜਾਮੀ ਭਗਤ ਵਛਲ ਕਿਰਪਾ ਦੇ ਖਜ਼ਾਨੇ ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਪਾਵਨ ਪਵਿੱਤਰ ਹਜ਼ੂਰੀ ਵਿੱਚ ਸਜੀ ਹੋਈ ਗੁਰੂ ਰੂਪ ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਸਾਹਿਬ ਸੰਗਤ ਜੀ ਪਿਆਰ ਸਤਿਕਾਰ ਨਾਲ ਸਤਿਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰੋ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਹਰਗੋਬਿੰਦ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਹਰ ਰਾਏ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਹਰਕ੍ਰਿਸ਼ਨ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਧੰਨ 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 ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਪੰਜ ਪਿਆਰੇ ਚਾਰ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦੇ ਚਾਲੀ ਮੁਕਤੇ ਹਟੀਆਂ ਜਪੀਆਂ ਤਪੀਆਂ, ਸਰਬੱਤਰ ਸ਼ਹੀਦਾਂ ਸਿੰਘਾਂ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਦੇ ਹੋਏ ਬੁਲਾਓ ਗੱਜ ਕੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਆਪ ਸੰਗਤਾਂ ਨੇ, ਇਲਾਕਾ ਨਿਵਾਸੀਆਂ ਨੇ, ਸਾਧ ਸੰਗਤ ਨੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ, NRI ਗੁਰਮੁਖਾਂ ਨੇ ਉੱਦਮ ਕੀਤਾ ਹੈ, ਜੋ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਨੇ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ, ਮਾਰਿਆ ਸਿੱਕਾ ਜਗਤ ਵਿੱਚ ਨਾਨਕ ਨਿਰਮਲ ਪੰਥ ਚਲਾਇਆ, ਜੋ ਇਹ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਖਾਲਸ ਅਤੇ ਨਿਰਮਲ ਇੱਕੋ ਹੀ ਚੀਜ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਸ਼ੁੱਧ ਪਿਓਰ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਆਪਣੇ ਉੱਤੇ। ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰਚਾਰ ਦਾ ਉੱਦਮ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ। ਸਿਆਣੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇੱਕ ਪੁੱਤਰ ਹੁੰਦਾ, ਇੱਕ ਕਪੁੱਤਰ ਹੈ, ਇੱਕ ਸਪੁੱਤਰ ਹੁੰਦਾ। ਪੁੱਤਰ ਉਹ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜਾ ਓਨੀ ਜਾਇਦਾਦ ਰੱਖੇ। ਜੇ ਪਿਤਾ ਨੇ 10 ਕਿੱਲੇ ਜ਼ਮੀਨ ਦਿੱਤੀ, ਉਹਨੇ 10 ਹੀ ਰੱਖੀ। ਇੱਕ ਉਹ ਹੈ ਜੋ ਕਪੁੱਤਰ ਹੁੰਦਾ, ਜੋ ਆਪਣੀ ਜਾਇਦਾਦ ਨੂੰ ਘਟਾ ਦਿੰਦਾ, 10 ਕਿੱਲਿਆਂ ਦੇ 2 ਕਿੱਲੇ ਹੀ ਰਹਿ ਗਏ, ਵੇਚ ਕੇ ਖਾ ਗਿਆ। ਇੱਕ ਉਹ ਹੈ ਜੋ ਸਪੁੱਤਰ ਹੁੰਦਾ, ਜੋ 10 ਕਿੱਲਿਆਂ ਦੇ 20, 30, 40, 50 ਕਿੱਲੇ ਬਣਾ ਦਿੰਦਾ। ਇਹ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੇ ਵੀ ਉੱਦਮ ਚੱਕਿਆ, ਬੀੜਾ ਉਠਾਇਆ, ਸਪੁੱਤਰ ਹੋਣ ਦਾ ਯਤਨ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਡਿੱਗੀ ਹੋਈ ਸ਼ਾਖ ਨੂੰ ਫਿਰ ਦੁਬਾਰਾ ਉੱਪਰ ਚੱਕੀਏ, ਕੌਮ ਨੂੰ ਉਭਾਰੀਏ, ਸਿੱਖੀ ਦਾ ਪ੍ਰਚਾਰ ਕਰੀਏ, ਉਨਾ ਹੀ ਚਮਨ ਸ੍ਰੀ ਹਰਗੋਬਿੰਦਪੁਰੀ ਜੀ ਦੱਸ ਕੇ ਗਏ ਸੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਨੌਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦਾ ਪ੍ਰਸੰਗ, ਕਿ ਨੌਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਬਾਰੇ ਨਹੀਂ ਸੀ ਪਤਾ ਕਿਸੇ ਨੂੰ। 22 ਮੰਜੀਆਂ ਲੱਗੀਆਂ ਹੋਈਆਂ ਸਨ, ਲੋਕ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੀ ਜਾ ਕੇ ਮੰਨੀ ਜਾਂਦੇ ਸੀ। ਅਸਲੀਅਤ ਪ੍ਰਗਟ ਕਰਨ ਵਾਲਾ ਭਾਈ ਮੱਖਣ ਸ਼ਾਹ ਜੀ ਲਵਾਣਾ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਪ੍ਰਗਟ ਕੀਤਾ ਕਿ ਨਹੀਂ, ਉਹ 22 ਗੁਰੂ ਨਕਲੀ ਹਨ, ਅਸਲੀ ਗੁਰੂ ਤਾਂਦਰ ਗੁਰੂ ਲੱਧ ਹੋਰੇ, ਗੁਰੂ ਲੱਧ ਹੋਰੇ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ 26 ਸਾਲ 9 ਮਹੀਨੇ 13 ਦਿਨ ਭਗਤੀ ਕਰਕੇ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਨੂੰ ਦਰਸਾ ਦਿੱਤਾ। ਅੱਜ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਸੁੱਖ ਸਹੂਲਤਾਂ ਮੰਗਦੇ ਹਾਂ, ਅੱਜ ਅਟੈਚ ਬਾਥਰੂਮ ਵੀ ਨੇ ਆਪਣੇ ਕੋਲ, ਅੱਜ ਸਾਡੇ ਕੋਲ ਹੀਟਰ ਵੀ ਨੇ, ਅੱਜ AC ਵੀ ਲੱਗੇ ਨੇ, ਵਧੀਆ ਬੈੱਡ ਵੀ ਹਨ, ਚੰਗੀਆਂ ਰਜਾਈਆਂ ਕੰਬਲ ਵੀ ਹਨ, ਗਰਮ ਪਾਣੀ ਨੂੰ ਗੀਜ਼ਰ ਵੀ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ। ਜਾਓ ਸ੍ਰੀ ਬਾਬਾ ਬਕਾਲਾ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ ਜਾ ਕੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰੋ। 9ਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜਿੱਥੇ 26 ਸਾਲ 9 ਮਹੀਨੇ 13 ਦਿਨ ਬੰਦਗੀ ਕਰਦੇ ਰਹੇ, ਉਹ ਕਿੰਨੀ ਕੁ ਜਗ੍ਹਾ ਹੈ,
सिर्फ एक मंजा डह सकता उत्थे बस। इन्नी क थां विच ना कोई लाइट सी, ना कोई एसी सी, ना कोई गीजर, ना कोई हीटर, ना कोई लैटरन बाथरूम। उन्हां दिनां विच तां बाहर ही जांदे सी। सतगुरु महाराज सच्चे पातशाह ने उत्थे बैठ के उह थां नूं भाग लाए। माता गंगा जी का पावन स्थान नाल ही उत्थे, माता नानकी जी भी सतगुरु सच्चे पातशाह वेले नाल रहे, नौवें पातशाह वेले माता जी। तो इस करके साध संगत जिन्हां ने कमाई करनी हुंदी है, भगती करनी हुंदी है, साधना करनी हुंदी है, वो कदे सहूलतां नहीं मंगिया करदे। जिन्हां ने नहीं कमाई करनी हुंदी वो बहाने लाउंदे ने, साढ़े आ सहूलत नहीं है, साढ़े आ सहूलत नहीं है, जे मेरे कोल आ सहूलत होवे तां मैं कमाई करां। साध संगत जिन्हां नूं प्रेम हुंदा है, प्रेम वाले कदे कुछ नहीं मंगदे हुंदे। गल चलदी है शहीदां दी कि अज आपां जदों तो लैके शहीदियां होईयां ने, शाहिदी मतलब हुंदा है अपने धर्म पति प्रति प्रेम नूं दिखाउंदियां होईयां अपना खून डोल देना, अपना खून दे देना, बंद बंद कटवा देना, सीस ते आरा चलवा लेना, देगियां च उबल जाना। ये कुरबानियां जिन्हां ने कीतियां उन्होंने शाही दी गवाही दित्ती पंथ दे प्रेम दी। उन्होंने गुरु साहब दे प्रेम दी गवाही दित्ती। जदों भाई मती दास जी नूं पुछिया जलादां ने, काजी ने आके पूछया कि तेरी अंतम इच्छा दस की। हर मरण वाले की अंतम इच्छा पूरी की जाती है। भाई मती दास जी ने प्रेम विच आके ये वचन किया, मेरा मुख गुर पिंजरे वल कर दिओ, मेरी निभ जाए प्रीत पुराणी। कहा मती दास दलबीर ने। साध संगत जी प्रेम की गल है कि मेरा मुख उस वक्त गुरु साहब के दर्शन करता होवे जो मेरे सिर ते आरा चलता होवे। उन्होंने गुरां प्रति प्रीत दिखाई। नौवें पातशाह ने वचन कहा सी पंज सिखां नूं, असीं शहीदी पाउणी आ, असी तुहाडे ते बहुत खुश हाँ, तुसी साडे नाल अंदर हो, जेल दे विच हो, सत सत जिंदियां दे अंदर हो, जे तुहाडी इच्छा है जाना तां चले जाओ, जिंदे अपने आप खुल जाणगे, टुट जाणगे, रस्ते साफ हो जाणगे, जाओ, मेरी कोई नाराजगी नहीं तुहाडे नाल, मैं खुश हाँ। पर भाई मती दास, भाई दयाला जी, भाई सती राम ने वचन किया, महाराज नहीं, असी तां आप जी दे चरणां च रहना, जमना मरना साडा तां इत्थे ही है बस। साध संगत जदों दसवें पातशाह वेले श्री आनंदपुर साहब बेदावा देण वाले 660 जने चले गए, 40 जने बाकी रहे, तां 40 सिखां नूं जाके श्री चमकौर साहब महाराज ने वचन किया कि हले पहाड़ियां दी फौज दूर है, हले कोई लुटेरा भी नहीं आया, नरंगे दी फौज भी नहीं आई है, इत्थे आपां जंग करना है। मैं तुहाडे 40 दे उत्ते इन्ना खुश हाँ, इन्ना खुश हाँ, कोई नाराजगी नहीं, जाओ, जे किसी ने जाके जिंदगी जिउणी है जिउ लो, हले 4 युग लंबी उम्र कर सकते हैं असी, तुहाडी इंद्र दा राज दे सकते हैं, चाहो तां सारी धरती